अर्घा तुका बापा, अर्घा तुका जेजू, अर्घा तुका पवित्र आत्म्या. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आणि आराधना भाग घेत असताना माग्या आमच्या सगळ्या गरजा खातीर, आमच्या समस्या खातीर, आमच्या कश्टा खातीर माग्या. कित्याक तो आमचो दयाळ, मोगाळ, विस्वासी देव आमच्या सांगात आसा. म्हज्या मोगाचे न्हू, आज त्या जेजूक आमी स्वागत करता आसतना अपुरबायेचे, विस्वासाचे आज आमकां भावार्थान घट करचे एक उतार म्हणटा की तुझ्या विरुद्ध वापरूंक केलेली खंयचीच हात्यारां ती ह्या वर्सा, ह्या म्हयन्यान, ह्या दिसांनी सफळ जावची ना. कित्याक म्हळ्यार तुजो समी, तुजो सडवंदार, तुजो जीवदातर तुज्या मदें येवन आसा. दोनी हात आमचे वयर पारया. तर जेजूक स्वागत कर, स्तुती कर आणि स्वागत कर. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया, We worship and praise you. दोन्ही हात वयर पार जेजू स्वागत करूया. उंड्याच्या रूपार जेजू आमच्या मध्ये येऊन आसा. रायसो राय, धन्यसो धनी, आमचो जीवदातर, आमचो सोमी, आमचो सडवंदार, आमचो आधार. प्रत्येक तर तिसरो दीस रितेरेसो कुटुंबाक आज हर एक कुटुंबाक आशीर्वादी जाल्ले जावं दी. हांव तुमच्या कुटुंबाचो देव जातलो, हांव तुमच्या कुटुंबाक आशीर्वादीत करतलो. दोन्ही हात वयर मारून जेजू स्वागत करूया, जेजू स्वागत करूया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. प्रेज द लॉर्ड, थँक यू लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, थँक यू लॉर्ड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. दोन्ही सगळे तांडूक तयार म्हणया. हालेलुया, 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 हालेलुया. पदवी जेजू, पदवी जेजू. हालेलुया, हालेलुया. महिमा वाकणे स्तुती, महिमा वाकणे स्तुती. हालेलुया, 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 हालेलुया. सगळे दोन्ही हात वर स्तुती करूया. वाढतला हालेलुया, हालेलुया, हालेलुया. वे प्राइज एंड थैंक यू, ग्लोरी. पदवी, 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 महिमा राय सोराय तू जाऊन असाय जेजू. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. जाण एकली ते जेजूक आमी स्वागत करूया, ते जेजूक आमी आराधन करूया. ताका आमी वाकणे आनी सगळे काळ जाता म्हणया आमी आराधन. स्वादिक सक्रामेंता, आराधन, आराधन, स्वादिक सक्रामेंता, आराधन, आराधन, स्वादिक सक्रामेंता. दोन्ही हात वयर बारा, गळ्यांची दांप्या सगळे काळ जाता म्हणया आराधन. स्वादिक सक्रामेंता, आराधन, काळ जाता म्हणया आराधन. श्रीप्त जेजू आराधन करा, ताका स्तुती करूया. वाकण्या दिनवासिया खालत्या काळजा करताव, करताव तुका नमन, करताव तुका नमन, करताव तुका नमन. भक्ती मोना, भक्ती मोना. खालत्या काळजान, खालत्या काळजान. करताव तुका नमन, करताव तुका नमन, करताव तुका नमन. आराधन, सगळे काळ जाता म्हणया आराधन, स्वादी सक्रामेंता, श्रेप आराधन करा. आराधन, सगळे तांडूक तर वडा म्हणा आराधन, स्वादी सक्रामेंता, आराधन, सगळे मिळून आराधन, आराधन, स्वादी सक्रामेंता, आराधन, आराधन, स्वादी सक्रामेंता, eucharistantल्या जेजू लागी आमचे दिश्ट कांसोव्या. साम चॅप्टर 79 वर्स 13 म्हणटा, कीर्तन 79 वळी 13 म्हणटा की आमी तुजी परजा
दोसर येता तो शेळयो सासनाक तुका अर्घ दितले हांव युगा युगा पर्यंत तुजी आमी स्तुती करतले हांव तुजी आमी स्तुती करतले हांव मोगाचेर हार बार घेवन कश्ट बेजाराय अडकळ्यो उणेपण घेवन ह्या सुवातेर आमी हजर जाले हांव कीर्तनांत 82 वळी 14 म्हणटा की आमकां दळभराच्या सर्वेस्परा आमचेशी परतून ये सरकार थावन सकला दिश्ट घाल आनी पळय हे दाखवालेची जतन घे परतून कीर्तन 80:3 म्हणटा कीर्तन 82 वळी 3 म्हणटा की देवा आमकां परतून वयर काड तुज्या मुखामळाचो परजळ आमचेर फांको दी आनी आमकां सडवण मेळटली दोनी हात आमचे वयर बारया म्हज्या फाटल्या वडा तळ्यान म्हणा तुमी सगळे वडा तळ्यान म्हणा देवा आमकां परतून वयर काड वडा तळ्यान देवा आमकां परतून वयर काड आमकां जिविताच्या कश्टांतावन दुखीतावन खतीतावन वयर येचें जाल्यार तोंड उक्ते करून वडा तळ्यान देवाचें उतर म्हणया देवा आमकां परतून वयर काड देवा आमकां परतून वयर काड तुज्या मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो परजळ आमचेर फांको दी आमचेर फांको दी आमचेर फांको दी आमचेर फांको दी आनी आमकां सडवण मेळटली वडा आनी आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण मेळटली सगळे आमची जबाब आनी आमकां सडवण मेळटली सर कश्ट अनवरतावन आनी आमकां सडवण मेळटली इराय बेजार येतावन आनी आमकां सडवण मेळटली सर पिडे येतावन आनी आमकां सडवण मेळटली सर अनवरतावन आनी आमकां सडवण सर विघ्न येतावन हर एक समस्या येतावन हर एक कश्ट येतावन आनी आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण आनी आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण हालेलुया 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 दळभराच्या देवा दळभराच्या देवा दळभराच्या देवा दळभराच्या देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर काड सगळे वडा म्हणा दळभराच्या देवा दळभराच्या देवा खंयचे समस्या आसा तुज्या हातान वयर बाऱ्या वळा त्याचें आराधन करता आसतना जाण एकले म्हणया प्रत्येक तोंड उक्तें करून त्या दळभराच्या देवा उलो मारता आसतना ताज्या पुता जेजू क्रिस्ता द्वारी आमकां सुटका सडवण गांवची भिरांत आमकां सण येतली देवसर अधिकार ना जाग्याचेर बिजनेसाचेर कामाचेर कुडीचेर घराण्याचेर देवसर अधिकार ना कितल्या घराबे आज कश्ट ते आसा कितल्या कुटुंबांत झगडे दुबाव हिराराय बेजाराय अस्कत काय हाडल्ले पैसे नांत जाता जावफरो दिसपडतो ग्रास तांचे हातार मेळ्ळे पैसे म्हयन्याच्या अखेर पर्यंत तो म्हयनो काडूंक जायना हे सगळ्या समस्येत जेजू सुटका आनी सडवण लाभदी म्हणून दोनी हात वयर बार म्हणया दळभराच्या सर्वेस्परा दळभराच्या सर्वेस्परा दळभराच्या देवा दळभराच्या आमकां देवा परतून वयर काड आमकां परतून वयर काड दळभराच्या देवा दळभराच्या देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर काड दळभराच्या देवा दळभराच्या देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर काड दळभराच्या देवा दळभराच्या आमकां देवा परतून वयर काड आमकां परतून वयर दळभराच्या काड देवा दळभराच्या देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर तुज्या काड मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो आमचेर फांको दे आमचेर फांको तुज्या दे मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो आमचेर परजळ फांको दे आमचेर फांको तुज्या दे मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो आमचेर परजळ फांको दे आमचेर फांको दे हालेलुया हालेलुया आनी आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण आनी आमकां मेळटली सडवण मेळटली आनी आमकां सडवण मेळटली हालेलुया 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 Psalm 118:7 सर्वेस्पर म्हज्या पक्षाक आसा सर्वेस्पर सर्वेस्पर म्हज्या पक्षाक आसा सर्वेस्पर तो म्हजो आधार तो म्हजो आधार म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो गुडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हालेलुया जायत्याला काम ना विजाच्या समस्या आसा ह्या वेळा म्हाका प्रत्येक तना आमी कुटाम जावन हॉला भितर येवकरिस्ताच्या मुखार जेजूच्या मुखार आमी हजर जावन मागता आसतना तो जेजू आमच्या मागण्या आयकता कित्याक म्हणला ताणेंच म्हणला जो आपण शुभ व्हरता अविस्वास चवदा वळी चवदा जेजून म्हणला
म्हजेर जे कितें माग तें तुका मेळटलें. मातये प्रमाणे शिकवता अविश्वास 7 वळी 7 म्हणटा तुमी आज मागूंक जाय ते हांव सगळें तुमकां दितलो. परतू जेरेमिया प्रवाद्या पुस्तकांत अविश्वास 3:30-3 वळी 3 म्हणटा की आज तुमी जण एकले म्हाका उलो मारशात जाल्यार तुमचे तोंड उक्ते करून तुमी उलो मारशात जाल्यार आज तुमकां गुप्ती संगती कळीत करतलो. लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुमकां दितलो. लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुमकां दितलो. ती खंयची संपत्ती जावन आसा द्वितीनियमांत अविश्वास 28 वळी 8 म्हणटा की पयली संपत्ती जावन आसा पयली ग्रेस काय जावन आसा तुवें हाता घाल्या सर कामाचेर देव आशीर्वादीत करतलो. फर्स्ट पॉयंट सगळं तुवें हाता घाल्या कितें काम आसा देव आशीर्वादीत करतलो. दुसरें जावन आसा जॉन चॅप्टर 16:13 सतासो पवित्र आत्म्याक तुमचे धरतलो आनी पवित्र आत्म्यान तुमी भरतल्यात. पवित्र आत्म्यान तुमी भरतल्यात. तिसरे संपत्ती जावन आसा जेरेमिया चॅप्टर 29:11 तुमचो सगळो फुडार तो आशीर्वादीत करतलो आनी बेसवानी भरतलो. चौथी संपत्ती जावन आसा एक्सोडस चॅप्टर 14:14 तो तुमचे झुजतलो. तुमी शांत रावंक जाय. आज झुजची गरज ना कित्याक सर्गीचो बाप जेजू क्रिस्ता मार्फत तुमकां सुटका आनी सडवण लाभयतलो. पांचवी संपत्ती जावन आसा प्रत्येक तरां तो तुमच्या मदें रावन तुमकां जैत दितलो. जफानिया 3:17 एकलोचो बिजनेस जांफरो सगळो फ्लॉप जाला. जांफरो नवे बिजनेस हात घालता आसय मुखार वयची वाट मेळना आनी टेन्शन घेवन केदळा कित्याक तुका चेस्ट पेन आसा हडत्यान दूख आसा. आज ते सगळे हार पार जेजूच्या हातान समर्पण दी. तुजे समस्या जेजूच्या हातान समर्पण दी. सगळे तुजे उण्यापण समेच्या हातान समर्पण दी. आज सगळे आज तुमकां जाणेक आशीर्वाद करू. जेजू ह्या उंड्याचेर आमच्या मदीं हजर जाला. परतून दोनी हात आमचे वयर उबारया आमच्या मोगाचेर दोळे आमचे धांपया. एकडी ते जेजूचेर ते जेजूक आमच्या काळजांत आपया आमच्या जिवितान आपया. आज म्हणटा की लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुका दितलो. परतून तेच गायन म्हणया आमी ते जेजूक सांगया आराधन म्हणून काळजांतल्यान आराधन करून ते जेजूक सांगया वळा तर स्तुती करा तर वाकणया दिनवास दोळे आमचे धांपया काळजा वडा तळान म्हणा. आराधन करता करता आसतना जे कितें तुवें जिवितान आयलां ते सगळे तुका सण वेतले वळा सण वेतले वळा. सगळी सांगता म्हणया वळा आराधन स्वादी सक्रमेंता आराधन सगळे सांगता म्हणा आराधन स्वादी सक्रमेंता आराधन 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 स्वादी सक्रमेंता आराधन सगळे सांगता म्हणा वडतळा आराधन स्वादी सक्रमेंता आराधन आराधन स्वादी सक्रमेंता आराधन स्वादी सक्रमेंता हालेलुया हालेलुया आराधन तुका जेजू महिमा वाकणी बदली तुका जेजू धन्यवाद. लिपोवन दवरलेले संपत्ती दिता म्हटले सांगलाय जेजू आराधन तुका जेजू महिमा पृथ्वी स्तुती जेजू बदली जेजू हालेलुया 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 हालेलुया
पदवी महिमा वाकड पदवीचे आराधन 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 हालेलुया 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 जाणेकल्या उभा रावया जाणेकल्या उभा रावया भायर रस्ते जाता जाल्यार भितर येवंक ट्राय करा थोडोच वेळ 7-10 आमी हांगा आराधना मुक्षितल्या सगळ्या गरजेवंत मागया तुमची गरजो तुमचे उण्यापण तुमची अस्कत काय तुमची कुटुंबां तुजो घोव बायल सांगात उबे रावा भुरग्यांक सांगात घ्या म्हज्या मगाचे न्हू आमचे समस्ये इतले वर्ते आसा की कोडेक पोटी ह्या समस्येतल्यान आमकां सुटका लाभयता म्हणून आमी आशेन जावं फुरो म्हज्या मगाचे न्हू केदळा तूं येवकरिस्ताच्या मुखार येताय केदळा त्या जेजूच्या मुखार येताय केदळा बावरतान मागताय एकच मनशाकुळाचे नांव ते प्रत्येक तरान आमकां कळीत आसता प्रमाणेच उतार म्हणटा की धर्मदूताचे कृत्यांत 4:12 म्हणटा सगळ्या मनशाकुळा सुटकेचे सोडवण्याचे एक नाव जो आसा ते जेजूचे जावन आसा त्या नांवान सुटका मेळटा सडवण मेळटा बाचावी मेळटा आशीर्वाद देवन येता कावजणी कंगालपण सगळे पयस वता आज म्हज्या मगाचे एक कुटुंब जावन आज कुटुंबा खातीर आज तिसऱ्याच्या रितीन कुटुंबा खातीर मागता आसतना आमच्या कुटुंबाचो धनी आमचो कुटुंबाचो राय आमचो जेजू जावन आसा कित्याक म्हणल्यार जेजूय कुटुंबान जल्म आसलो त्या खातीर जेजू कळीत आसा कुटुंबाचे समस्ये कुटुंबाचे कश्ट जेजू कळीत आसा जेजू मोरये सांगता वाडलो जुजे सांगता वाडलो त्या जेजू सगळे कुटुंबाचे समस्ये कळीत आसा आज म्हज्या मोगाचे न्हू आज आमच्या कुटुंबात जेजूक आपोवया जाकेवाच्या घरा जेजू गेल्ल्या वेळा जेजू म्हणालो ह्या कुटुंबाक साल्वासांव लाभला बादशावी लाभला पेद्रूच्या सासूमायच्या घरात जेजू गेल्ल्या वेळा तापान कडकडच्या त्या स्त्रियेक पेद्रूच्या सासूमायक जेजून कंप्लीटली बऱ्यापण लाभयलो आज वर्ते कश्ट हिराराय बेजाराय अस्कत असमदा जांफरो तुमच्या जाग्याची केस आसा जांफरो लॉनावर लॉन आसा जांफरो घरांत झगडी दुबाव भुरगीं उदरगते पावनात थंय स्टक्क जावन आज अडकळून आसात हिराराय बेजाराय तुमच्या जिवितांत दसून आसा हर एक पाप साहेब जाल्यार कुटुंबांत हांव जल्म मारलो हर एक सांत भक्त कुटुंबांत हांव जल्म मारले त्या खातीर आज कुटुंबा खातीर मागता आसतना विंगड जाल्ली कुटुंबां एक जावं दी कुटुंबाचे समस्येत कुटुंबांत सण आसूं दी जांफरो तुमच्या कुटुंबाक कोणें सांगला देव कितें माट केला म्हणला जांफरो इवन नाड आसा म्हणला जांफरो इवन कितें इवन नेडेची सुवात म्हणला जांफरो सरप त्या जाग्यार वेता म्हणला जांफरो जांफरो कितें कितें तुमकां सांगला जांफरो एकडी दोळे तुमचे दांपा इजाईया प्रवाद्या पुस्तकांत 22:50-4 म्हणटा की तुझ्या विरुद्ध आज खंयची सकत कोणी वापरलेली वैज जाल्यार ती सुफळ जायना कित्याक ही भूंय रस्तो देव तुझ्या सांगात आसा सर्ग रस्तो देव तुझ्या सांगात आसा आज तो म्हणटा बाये कित्याक भियाते कित्याक भियाते तुजो सोमी तुजो सडवंदा तो जीव दत्त तुझ्या सांगात आसा इजाईया प्रवादी आपूर बायन म्हणटा की तुझ्या विरुद्धास कोणें कितेंय करूं चिंतला माट करूं चिंतला जांफरो आनी कितें कर्ण्य करूंक चिंतला जांफरो तुझ्या घराच्या मुखार सादो लिंब भरता जांफरो कोणेंय म्हणला तुज्या जाग्यार पूर्ण दवरला म्हणला जांफरो उतार म्हणटा देवाचे तुझ्या विरुद्ध वापरूंक गेलेली खंयची हात्यार ती सुफळ जायना खंयची नाड तुका लागची ना खंयची सकत तुका लागची ना कित्याक तूं त्या देवाचो जिवंत देवाचो भुरगो जावन आसा सर्ग आनी संसार तुजो जागो रचल्या देवाचो भुरगो तूं जावन आसाय अधिकार देवान तुका दिला जोशवाक देव म्हणटा जोशवा तुवें उबारलेली भूंय आशिर्वादीत जातली आशिर्वादीत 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 त्या खातीर तुज्या घराचेर कुटुंबाचेर ती आशिर्वाद आज तां पितीसपणां पातये नाकात कोणेंय सांगूं दी तुज्या पुरता काम ना कोणें कितें केलां म्हणून पुरो तुजो गोपी येता कोणें कितें केलां म्हणून पुरो जांफरो नेड्याची सुवात म्हणल्यार जांफरो तूं सांग म्हज्या जेजूची सुवात ही जावन आसा म्हजी जेजूची सुवात
पितीसपणा पातया नाका पितीसपणा मोती व्हरी नाका कित्याक तुजो जेजू तुज्या मुखार हजर आसा तुजो जेजू तुजो जेजू तुजो जेजू तुजो जेजू तुज्या मुखार हजर आसा एक घडी दोळे थांब आज त्या काळजाचे काय पेक्षे तर माग एक घडी तुझे दोळे थांब जे काळजाचे काय पेक्षे तर माग तुझ्या कुटुंबात दुबाव आसा गी गो बायलामध्ये ताळ पडना गी गोवान सांगले बायलेक समजना बायलेक सांगले गोवाक समजना गी जायते विंगडपण तुमच्या भितर आसा गी तुमचे झगडे शिराप गाळी पडून तुमची भुरगीं त्याच वाटे चलोवन वेते आसा गी एक घडी तुझे दोळे धांव आज त्या सुम्याक माग सुम्या लगीत सांग सुम्या लगीत सांग जेजू ये म्हज्या काळजांत जेजू ये म्हज्या जिवितांत जेजू ये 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 जेजू म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय जेजू म्हाका सुटका लाभय म्हाका सुटका लाभय जेजू ये म्हज्या कुटुंबांत तुझ्या गावाच्या सगळ्या समस्येची सुक्ती तुझ्या भुरग्यांच्या समस्येची सुक्ती आणि त्याची सुख सगळी तुझी दुका दळान तुका भायर घाल्या बळा कोणे तुका अन्याय केला कोणे वाईट केला कोणे नाव तुझे पाड केला कोणे तुका आज नाका जाल्यार म्हणला सगळ्यांक जेजूच्या समर्पण काळजांत तूंच म्हणूंक सुरू कर जेजू आपय तुझ्या काळजांत जेजू आपय तुझ्या काळजांत जेजू आपय तुझ्या काळजांत जेजू सांग जेजू आपड जेजू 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 लिव्हिंग वॉटर जेजू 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 तुझे दोन्ही हात दुखते दवऱ्या वळा देवसराची काळोखाची अंधकाराची वाईट सकत रावोंक जायना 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 योगरिस्ताची दैवी सगळं तुका स्पर्श करते असे वेळा दैवी पदवी स्पर्श करते असे वेळा ते काळजात उलो मार तुझ्या जेजू तुझ्या काळजात उलो मार तुझ्या जेजू त्या वेळा तुम्ही मातू म्हणा मायकर आम्ही कोणी काय म्हणची ना तुम्ही उलो मारत त्या सुम्याक सोडवून धरा दोळ्यात दाम आणि उलो मार तुझ्या काळजात सगळं दुःख तू भायर घाले वेळा तुझे झाडाय पयस सुसूं दी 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 तुझ्या दोळ्यांतल्या दुका गळटा जाल्यार गळोवन दी कित्याक तुजी फापसाल्ली काळजां जेजू बरें करते आसा 10 वर्सां जावन 20 वर्सां जावन 8 वर्सां जावन कोणें कितें म्हणलां ती उतरां तुवें जागोवन दवरलाय कोणा लागीं सांगूंक जायना तसली संगती तुवें जागोवन दवरलाय आज जेजू म्हणटा बाये ते भायर घाल बाबा ते भायर घाल कित्याक त्या काळजांत हांव येवन रावता कित्याक तूं देवाचें मंदीर तूं म्हजें मंदीर जावन आसाय म्हजो आत्मो तुज्या भितर वस्ती करता आसा आज म्हजो आत्मो तुज्या भितर रावोंक आज तुजे काळीज उक्ते करे बळा जुवांच्या उगडापणांत आज रिव्हेलेशन चॅप्टर 3 वर्स 20 म्हणटा की तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा देवसराक आनी काळोखाच्या पदवेक आनी देवसराच्या पदवेक नाडीच्या पदवेक खंयची सकत तुका धरला अनपरला जाला खंयच्या वायट तूं सांपडले जाला जेजूच्या रक्तांत तुका सुटका आवळा सुटका सुटका सगळे आमच्या दोळे धांप्या आवळा दोळे धांप्या काळजांत म्हणटा रावा जेजू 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 म्हणटा रावा पिता तुझ्या घरात शांती समाधान प्राप्त जाऊन द्यायच्या दिसा सांपडल्या सगळ्या सांगळाचा सुटका मेळोवन दी 2 वर्सां जावन 1 वर्सा पासपोर्ट घेवन भवन आसाय एकच विजा तुका लागची ना आज जेजूच्या नांवान ती सांगळ तुटून पडोवन दी वेळा दैवी सगळं जिवितांत देवन येवन देवळा जेजू आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड जेजू आपड देवसराच्या काळोखाच्या सत्तेत खंयच्या बंदखणीत आज बांधला त्या बंदपात सुटका मेळोवन देवळा सुटका मेळोवन दी सुटका मेळोवन दी सुटका मेळोवन देवळा जेजू तू हात लाय आपड आपड जेजू सांगा जेजू जेजू म्हणते रावा जेजू जेजू गुलाम मारा जेजू तुम्हीच म्हणा मायकरान म्हणचे नाव जेजू गुलाम मारा जेजू जेजू
जेजूचे नाव वर्ते नाव पदवेचे नाव तुझी वाट उक्ते करचे नाव उला मारते जेजूचे नावा जेसू सलवणी तुका सण नसुदी जेसू सलवणी तुका सण नसुदी खंय असे थंय तो जेजूचे नाव उला मार कांटेने उला मारते राव कांटेने उला मारते राव कांटेने उला मारते रावा जेसू जेसू सगळी सगळी म्हणत जेसू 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 तोंड उक्ते दोन म्हणत जेसू जेसू वडल्यान वडल्यान जेसू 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 Apor sumia. Apor Jesu, Jesu. Apor Jesu. Apor Jesu. Jesu. Apor Jesu Jesu. तुका हात नाही ते सदनी हात वैर बाराने जेजूच्या उला मारा कांटेने उला मार कांटेने उला मार कांटेने उला मार तांडूक त्यान जेजू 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 म्हणते रवा जेसू खंय असा त्या सोदे जेजूच्या उला मार्या बळा जेसू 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 जेजू जेजू दोन्ही हात नीट वैर बा डोळे तुझे दांप्या बळा डोळे तुझे दांप्या बळा जेसू डोळे तुझे दांप्या बळा उला मार जेसू जेसू जेजू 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 जेसू जेजू जेसू जेसू जेजू मग आपयता जेसू मग आपयता मोगन म्हाका पळयता वय सुम्या वेंगेताच्या तो घेता जेजू पातका म्हजी बक्षिता जेजू म्हाका आपयता जेजू म्हाका आपयता या वेळा जेसू आपडता मोगन म्हाका पळयता वेंगेताच्या तो घेता रक्ताने तळता पातका म्हजी बक्षिता दोन्ही हात वैर बारणे जेजू वडतण्या जेसू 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 जेजू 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 म्हणा जेजू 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 वर जेजू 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 रक्ताने तळगत रक्ताने तळगत रक्ताने तळगत रक्ताने तळगत रक्ताने तळगत रक्ताने तळगत तुझ्या अमोलिक रक्ताने मने तळगत जेजू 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 जेसू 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 जेजू जेसू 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 We worship you, Lord. Glory. Hallelujah. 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 We worship and praise and glory. Hallelujah. विश्वासान मा हालेलुया हालेलुया तरी आज नेट वैर बारा जेजू चमकार आमचे कष्ट आमचे अनवर गिरार बेजार हसका तमा सण सुदिया बळा सण सुदी जेजू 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 जेजू
पदवी जणक आपोड जेजू जणक आपोड आपोड सुम्या आपोड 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 जेजू आपोड हालेलुया जेजू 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 काही पिढा असा ते हात धुवर दोन्ही हात तुझ्या तकलेर दवर कोणाकी पळय नाका दोन्ही हात तुझ्या तकलेर दवर कोणी रडून दी बोब मारू दी दैवी सगळं तुझ्या जिवितां वळून येता अशा वेळा दैवी सगळं तुका स्पर्श करता अशा वेळा दैवी सगळं तुका आपडता अशा वेळा दैवी सगळं तुका गुण करता अशा वेळा दैवी सगळं तुका वेंग मारता अशा वेळा तुझा जागो जेजूच्या रक्तान धन नितळ जाऊ दे तुझे घर जेजूच्या रक्तान धन नितळ जाऊ दे कोणेसर प्रितीसपणाची मत प्रितीसपण चिन्ह तुझ्या मोतीन आसा जाल्यार जेजूच्या नांवान ती सुटका जेजूच्या नांवान ती सण आसूं दे वेळा तुझे काळीज तुझे मौन तुझे जिवीत नितळ जाल्ले जाऊ दे जेजूच्या बोबग्यात अमोलीक रक्तान जेजूच्या रक्तान जेजूच्या रक्तान जेजूच्या रक्तान जेजूच्या रक्तान जेजूच्या रक्तान दोन्ही हात तुझ्या तकल्या दोन तुझ्या माताच्या केसा पांयाची नाक्षी प्रियान खंयची पिडा आसा अडकळे आसा उण्यापण आसा कावची भिरांत आसा असमंत इरार आसा ती तुका सण आसूं द्या वेळा जेजू तुझ्या मध्ये आसा जेजू तुझ्या लागीं येवनच आसा त्या सुम्याक सा म्हज्या तकले जायती झाडां आसा सुम्या जायती झाडां आसा म्हजी म्हणली कोणच ना जेजू म्हजी म्हणली कोणच ना म्हजो पुती म्हजें उतर आयकना जेजू म्हजो घोव म्हजें उतर आयकना म्हाका समजून घेतली कोणच ना सुम्या म्हाका समजून घेतली कोणच ना म्हाका कोणच ना जेजू तूं म्हाका समजून घे जेजू तूं म्हाका समजून घे जेजू तूं म्हाका समजून घे म्हज्या पुताक काम ना सुम्या पारगांवांत कश्टान आसा जेजू ताणें जोडिल्लें जोड पावना सुम्या जेजू म्हजो पूत गांवांतूच आसा ताका विजा जाय सुम्या हांगा जोडिल्ली जोड पावना जेजू सगळे तुझे कष्ट ते जेजूक सांग म्हज्या मोती झाडां आसा जेजू झाडां आसा जेजू ही झाडां पयस कर जेजू झाडां पयस कर जेजू झाडां पयस कर जेजू झाडां पयस कर जेजू आपोड जेजू म्हाका आपोड जेजू आपोड जेजू आपोड जेजू आपोड जेजू आपोड जेजू आपोड सुम्या हाय ब्लड प्रेशर आसा म्हाका हाय डायबिटीस आसा जेजू कोलेस्ट्रॉल आसा सुम्या तकलेन जायते दूख आसा जेजू सदां टेन्शन जेजू कितें करचें म्हण कळीत ना जेजू सुम्या हांवें कोणा सरशीन वचूं मनशा लागीं वचून वचून थकोन गेला त्या खातीर तुज्या लागीं आयला सुम्या तुज्या लागीं आयला सुम्या म्हाका उडास आसा तुजें उतार म्हणटा 12 वर्सां रक्तस्रावाची पिडेस्त जावन आसता ती भयण वयसा लागीं वचून वचून थकोन गेल्ल्या वेळार निमाणे तुज्या लागीं आयली ती तुवें गुणगान पाटी धाडूं नाय गे तिका तस्सो भरवसो घेवन तस्सो भावार्थ घेवन ह्या 3 दिसा रितीर घेवन ह्या सांजेच्या वेळार तुज्या मुखार उबा रावला तुज्या मुखार उबे रावला उबे रावला उबे रावला म्हज्या भुरग्यांनी म्हाका सोडून दी व्हड ना कोणेय म्हाका इन्कार करून दी व्हड ना कोणेय म्हजें काळीज फापसून दी व्हड ना तूं म्हजो सोमी म्हज्या सांगात आसाय जेजू तूं म्हजो सोमी म्हज्या सांगात आसाय तूं म्हजो सोमी तूं म्हजो सोमी तूं जेजू घट धर आनी सांग ह्या वेळा तूं जेजू घट धर सांग ह्या वेळा सांग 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 जेजू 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 तुमीच म्हणा काळ जाता जेजू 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 आमी मायकार म्हणची ना तुमी म्हणा जेजू सांग त्या जेजू सांग त्या जेजू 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 उलो मारते तोंडान काळ जातान उलो मार सांग जेजू कोणाकच पळय नाका मोरी जेजूच्या पांयाशी बसली जेजूली उलोवंक लागली संभाषण करूंक लागली जेजू म्हणा लागलो की मोरयेन बरो वांटो विसरून घेतला ह्या 3ऱ्या दिसा रितीरेन बरो वांटो विसरून घेवंक जेजूच्या मुखार तुमी आयल्यात
तुम्ही जेजूच्या पायाच्या मुळात उभ्या राहून असा बरो जेजू तो दयाळ जेजू जे काळजा पळयतलो जेजू फेकोणी लाभयतलो जेजू काळजाचे गाय फेकयतलो जेजू तुझे अडकळे पयस करतलो जेजू तुझे उण्यापण पयस करतलो जेजू तुझी कावजिणी भिरांत पयस करतलो जेजू तुझी तुबडी काय पयस करतलो जेजू तुझ्या घरात समाधान हाडतलो जेजू तुझे घर एकवटपणा दवरतलो जेजू तुझ्या भुरगे आशीर्वाद करतलो जेजू उंड्याच्या रुपार तुझ्या मध्ये हजार वेळा स्वयं जेजू तुझ्या मुखार असा उलो मारते जेजू आणि सांगे वेळा जेजू म्हाका आपोड जेजू ये म्हज्या घरात जेजू हात लाय म्हाका जेजू हात लाय सांगा सगळे उलो मारा जेजू आणि म्हणा उलाय जेजू लागी उलया सगळे तांडूक जेजूले उलया वेळा दैवी सगळं तुम्ही अनुभव करतला दैवी पदवी आणि तांडूक ते जेजूले उलया वेळा जेजू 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 म्हणा जेजू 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 दोन्ही हात नीट वयर बारया म्हज्या मोगाचे ह्या हातान वयर बारया आमच्या कुटा तुझ्या गवाक खंयची वायट सकत बेबदेपण झगडी राग दुबाव आळसाय एडिक्शन खंयची संवयो तुमच्या घरा भितर रिगला आसला जेजू क्रिस्तच्या नावान हे सगळे सगळं भायर सुद्या वेळा पवित्रात्म्याची दैवी सगळं तुमच्या जिवितान देवन होती मातेवाक आपयलो जेजू आज तुका आपोवन आसा प्रत्येक तरां जेरिको प्रत्येक तरां आज एमाउसाच्या वाट्यान दोगां जाण टेन्शन आपल्या हडल्याक वेता आसतना तांच्या मदें उबे आसतो जेजू आज तुज्या मदें उबो आसा दोन्ही हात वयर बारया वडा तळान तुम्ही स्तुती करा हालेलुया हालेलुया तुम्ही स्तुती करा वडा तळान स्तुती करा कंटिन्यू स्तुती करा थांबा नसताना स्तुती करा तुझे सगळे अडकळे अडचण सण सुद्धी तुका तुझी आळसाय तुका सण सुदी तुझी खंत बेजार तुका सण सुदी मायग्रेनची हेडेक मायग्रेनची तकलेची दुख तुका सण सुदी तुझे कोलेस्ट्रॉल तुझे लिव्हरचे समस्ये किडनीचे समस्ये पायाच्या गांठीचे दुखेचे पाठीच्या गांठीचे दुख हे सगळे पिढा तुका सण सुदी वेळा वडा उला मारते रवा वडा तळा तुझा बिझनेस आशीर्वादित जाऊ दी बरी कामां तुका मेळो दी बरी विजा तुमकां फावो जाऊ दी कंटिन्यू उलो मारते रवा उलो स्तुती करता कितें मागूंक जाय माग तुझ्या कुडींत कितें झाडायची वस्त ठेवून गेलो अनुभव भोगतलो तू उलो मारता जेजू तुझ्या लागीं येते आसा त्या सुवातेर जेजू तुझ्या लागीं येते आसा स्तुती करते रहो स्तुती करते रहो सगळी वडा तळ्यान जेजू आपोड तुझ्या पदव्यान भर तुझ्या किरणान भलाकी आसा तुझ्या किरणान भलाकी आसा तुझ्या किरणान भलाकी आसा तुझ्या किरणान भलाकी आसा किरणान भलाकी आसा तुझ्या किरणान भलाकी आसा किरणान भलाकी आसा किरणान भलाकी आसा मलाकी चॅप्टर 3 वर्स 20 मलाकी चॅप्टर 3 वर्स 20 तुझ्या किरणान भलाकी आसा तुझ्या किरणान भलाकी आसा हालेलुया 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 दोन्ही हात वयर मार म्हणया म्हणा सगळे तूच म्हजो तूच म्हज्या काळजांत सदांच करबिडा दोन्ही हात येवकरी सांग त्या जेजूच्या मुखार हाडा दोन्ही हात सगळे तुमचे कश्ट उण्यापण अडकळे पयस याजक तुमचे तर मागतालो प्रत्येक कुटुंबाच्या हर एक कुटुंबात याजक मागता असताना सगळे कुटुंबातले अडकळे अडचण पयस सुद्धी तुमचे दोळे धांपा दोन्ही हात जेजूच्या मुखार हाडा अशे जेजूच्या मुखार उक्ते सांगा
सांगा म्हजो बिझनेस लॉस जाला सगळं कष्टान आसा सगळे इरारे बेजारे ह्या जाग तुमचे ते मागतलो सगळं सगळं तुमकां सोडून आसा देवा Hallelujah. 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 सगळ्यांच्या बापा ह्या वेळार हांगासर भुरगीं आसात, तरणाटी आसात, आवय बापूय आसात, प्रायवंत आसात, पिडेस्त आसात. तुवें म्हळां म्हाका ल्हान भुरग्यां मदींच अशी यंगसडा तांचे जावन आसा सर्गींचेर आस. आज हांगासर आसल्या ल्हान भुरग्यांक शिकोवंक तांकां मोत दी. आवय बापायक विधेय जावन चलोवंक तांकां कृपा दी. इस्कॉलांत शिक्षकांचे उतर आयकूंक बरें करून शिकोवंक तांकां मोत दी. जायतीं जाणां अडकळेन सांपडल्यान भुरगीं मोबायला उदेशी जायते मोती तांच्या काळोख भितर सरला. ह्या वेळार जेच्या नांवान जेच्या सक्तेन सर अडखळेतावन ह्या भुरग्यांक सुटका फावो कर. सैतानाची कितें पदवी आसा जाल्यार ह्या वेळार जेच्या नांवान जेच्या मलीक रक्तान ह्या भुरग्यांच्या जिवितांतले सर काळोख कान उडय. हालेलुया, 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 हालेलुया. हात आमच्या वयर बारया म्हज्या ह्या वेळार जेजूचेर आमची नदर लावया. आमी मोगाळ जेजू उलोमान म्हणा, हालेलुया. जेजू मोगाळा, जेजू दयाळा म्हणून तोंडूक ते जेजूक अर्घा दिवया, स्तुती करया आनी आराधना कर म्हणया वळा. जेसू मोगाळा आराधना तुका, आराधन तुका. जेजू दयाळा, जेजू दयाळा, आराधन तुका. जेजू दयाळा, आराधन तुका. जेजू दयाळा, आराधन तुका. कृपे सागरा, आराधन तुका. ये सडवंदरा, विसर्वंदरा, आराधन तुका. त्या वेळार आपल्या जाग्यार पाठी वसा आणि प्रत्येक तर भुरगीं मात्र हांगा उबे रावा. फर्स्ट स्टँडर्ड तो 10th स्टँडर्ड, 10th स्टँडर्ड कॉलेज स्टुडंट, काजार जाल्ले तरणाटे भुरगीं आनी कोणी भुरग्यांक आवय बापय हातान घेवन येयल्या जाल्यार ती मुखार येया. भुरगीं मात्र उबे रावा आनी तरणाटे येया मुखार. वेगी वेगी येया आनी उरली सगळे आपल्या जाग्यार पाठी वसा. अर्घा तुका सुमिया जेजू, महिमा तुका सुमिया जेजू, वाकडी तुका सुमिया जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. भुरगीं तरणाटी इवन आवय बापायन खंयच्याय पिडेस्त भुरगीं हाडलात जाल्यार या आवय पण भुरग्यां हाडलात जाल्यार मुखार या. दैवीक येवकरीत सकाळ तुमच्या जिवितां वळोवन देवळा. पिडेतावन, अडकळतावन, अनवरतावन, इरारतावन, अस्कायतावन तो जेजू तुमकां सुटका आनी सडवण लाभूं दी. भुरग्यांनो आनी तरणाट्यांनो येवकरी दिसतांतल्या ते जेजू लागीं जेजूचेर दिश्ट कांचया. सगळ्या बंदडा बनगणितां तुमकां सुटका आनी सडवण प्राप्त जावं दी. सोमेची दैवी गुण जावचे सकत तुमच्या कुडीचे विश्वानी वळोवन येवं दी. भुरग्यांनो प्रत्येक तरान जेजूचे दिश्ट कांचया. प्रत्येक तरान एवढे आजाक मागता आसतना जांफरो तुमकां शिकोवंक बरी शिकोवंक मोतना, जांफरो अडकळ्यो येवन आसा, जांफरो राग येवन आसा, आवय बापाय मान दिना जांफरो. प्रत्येक तरान वडिलांक तुमी मान दिना जांफरो. आज जेजूले बक्षणे मागा. तरणाट्यानो एगडी ते जेजूचे तुमची नदर लाया. तुम्ही 10th आसा जांफरो, तुमकां एग्जाम कठीण हार्ड भोगते आसा, कश्ट भोगते आसा. तुम्ही शिकले की ते स्मृतीत उराना. जांफरो कॉलेज स्टुडंट्स तुम्ही
जांफर कशें उदक ते पावचें म्हूण तुमी टेन्शन आसा आवय बापायन तुमच्या हातान भुरगीं आसात ल्हान त्या भुरग्याचेर मागा तांच्या कुडीचेर हात दवरा तकलाचेर हात दवरा आनी मागा ह्या वेळा समेची दैवी सकाळ तुमचे देवनाचे म्हाका भुरग्यानो तरणाट्यान तुमचे दोळे धांपा हांगा बसून आसली तुमचे दोनी हात तुमी वयर उबारा भुरग्यांनी दोळे धांपा ह्या वेळा All the children Sanga. close your eyes. भुरग्यांनी Children close your जेजूचे eyes. जेजूचे दिश्ट कांसाया आनी म्हणा सगळे म्हज्या फाटल्यान म्हणा सोम्या जेजू Soumya Jesu. सोम्या जेजू Soumya Jesu. हांव तुजो मोग करता हांव तुजो सोम्या जेजू Soumya Jesu. तुज्या पवित्र आत्म्यान तुज्या पवित्र म्हाका आत्म्यान भर सोम्या म्हाका भर म्हाका सोम्या. भर सोम्या म्हाका भर सोम्या. सोम्या जेजू सोम्या जेजू. हांव वस्कत हांव वस्कत. तूं बळवंत तूं बळवंत. सोम्या जेजू सोम्या जेजू. हांव वस्कत हांव वस्कत. तूं बळवंत बळवंत. सोम्या जेजू सोम्या जेजू. हांव वस्कत हांव वस्कत. तूं बळवंत बळवंत. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. सोम्या जेजू सोम्या जेजू. हांव वस्कत वस्कत. तूं बळवंत बळवंत. हांव वस्कत वस्कत. तूं बळवंत बळवंत. सोम्या जेजू सोम्या जेजू. आपोड जेजू आपोड आपोड जेजू. जेजू आपोड हात जेजू. लाय जेजू आपोड हात जेजू. लाय जेजू हात लाय सोम्या जेजू. जेजू सोम्या हांव जेजू. तुजो मोग करता हांव तुजो हांव मोग तुजो करता. मोग करता हांव तुजो जेजू मोग करता. म्हज्या राया जेजू म्हज्या जेजू राया. म्हज्या सर्वांतरा जेजू म्हज्या हांव तुजो सर्वांतरा. मोग करता हांव हांव तुजो मोग तुजो मोग करता. करता हांव तुजो जेजू मोग हांव करता. तुजो मोग करता जेजू हांव तुजो मोग जेजू हांव करता. तुजो मोग करता जेजू हांव तुजो जेजू मोग हांव करता. तुजो मोग करता जेजू हांव जेजू तुजो हांव मोग तुजो मोग करता जेजू जेजू हांव तुजो मोग करता जेजू हांव सगळे तुजो मोग तरणाटे भुरगे दोनी हात वयर बारा तरणाट्यानो भुरग्यानो दोनी हात वयर बारा दोळे धांपून सगळे तोंड उक्ते कर म्हणा जेजू हांव तुजो मोग करता जेजू हांव तुजो मोग करता. जेजू हांव तुजो मोग करता जेजू हांव जेजू हांव तुजो मोग करता व्हडल्यान तुम्ही म्हणा वडा जेजू हांव तुजो मोग करता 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 हालेलुया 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 सम्या तुझ्या स्पिरिटान बोल तुझ्या दैवी शक्तीन बोल तुझ्या ध्यानान बोल सगळ्या अडकळे अडचण येता सगळ्या बांधकडे सुटकाला पळय सम्या तुझ्या किरणान भलायकी आसा तुझ्या किरणान भलायकी आसा तुझ्या किरणान भलायकी आसा तुझ्या किरणान भलायकी आसा हालेलुया या जाग्यावर तुमच्या तकल्या हातान मागतले आणि प्रत्येक मागून जाल्ल्या तक्षण तुमच्या जाग्यार पाठी आसा देवाच्या पवित्र आत्म्या हांगाच त्या भुरग्यांचे देवनी जाणवायन तांकां बर सगळे म्हण हात उक्ते दवरून देवाच्या पवित्र आत्म्या आमचे देवोनी देवाच्या पवित्र आत्म्या देवाच्या पवित्र आत्म्या आमचे देवने आमचे देवोनी नितळ कर सुम्या नितळ निर्मळ कर सुम्या निर्मळ पवित्र कर सुम्या पवित्र करपेन भर सुम्या कृपेन भर देवाच्या पवित्र आत्म्या देवाच्या पवित्र आत्म्या आमचे देवोनी Hallelujah, hallelujah. We worship you, Lord. Hallelujah. Glorify your name. Hallelujah, hallelujah, hallelujah. पवित्र आत्म्या देवने दैविक सत्तेच्या आत्म्या देवने हालेलुया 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 सगळ्या मी बरव्या सगळ्या मी बरव्या आराधन जावं का न्ही ह्या जग तुमच्या खातीर एनॉयटिंग मागणे करतले आतां ह्या नाकात आराधन जाल्ल्या उपरांत ह्या जग तुमच्या खातीर एनॉयटिंग मागणे करतले आतां ह्या नाकात सगळे आमचे हात उक्ते दवरया दोळे आमचे धांपया दयकान आतां ह्या नाकात एनॉयटिंग मागणे जेन्ना वडिलांक एनॉयटिंग मागणे आराधन मुक्त जाल्ले उपरांत ह्या जग तुमच्या खातीर मागतले दोनी हात आमचे उक्ते दवरया दोळे आमचे धांपया निमाणे दिसा पवित्र दैवी शक्ती खातीर मागया प्रत्येक तरेन हे पवित्र आत्म्या हे म्हणून मागया जुवापणे शिबता विश्वास 16 वळी 13 म्हणटागी साताचो पवित्र आत्मा तुमचे देवन आयिल्ल्या वेळा तो संपूर्ण तुमकां साताक वन पावयतलो
सगळे आमचे हात उक्ते दवरया दोळे आमचे धांपया हे पवित्र आत्म्या आमचे देवने बेबद्यापणांतावन वायट सवयतावन काळोखाच्या पदवेतावन वायट चिंतनातावन झगडेतावन मोसरातावन प्रत्येक दुबावातावन तस पवित्र सुटका आनी सडवण लाभयतलो जेजूच्या मोगान तुका आज जेजूच्या मोगान तुका तो भरतलो सगळे आमचे हात उक्ते दवरया दोळे आमचे धांपया आनी सगळे म्हणया सांगाता म्हणून ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये धनी हात जेजूच्या बरोबर आणि म्हणया ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या ये धनी हात वैर बारी आणि म्हणया पवित्र आत्म्या म्हजे वै देवन ये पवित्र आत्म्या मुझे वै देवन देणी ती लाभोंक ये देणी लाभोंक तू ये म्हजे वै देवन ये पवित्र आत्म्या मुझे वै देवन देणी तू लाभोंक ये पवित्र आत्म्या देणी लाभोंक तू ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या काळजा तर म्हणया ये पवित्र आत्म्या दैवी सगळे भक्तचंद्र माग्या सगळे वडतळा ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या हालेलुया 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 अर्गात्मा महिमात्मा वाकडे पवित्र आत्म्या आमच्या देवाने पवित्र आत्म्या सर्वजन जेजू तुझ्या म्हणला हाव तू महाराष्ट्रामध्ये सर्व म्हणलाय जेजू जस करताय गावचणे फिरान आज जेजू तुझ्या सत्याला कबर तुझ्या देण्याला कबर तुझ्या फळाला कबर हालेलुया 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 पदवी तुका माझ्या घराचे कुटुंबाचे माझ्या कुडीचे माझ्या मोतीचे माझ्या कुडीचे विश्वाचे माझ्या कुटुंबाचे माझ्या भुरग्याचे पदवीचे जो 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 पद बापान सर पदवी तुझ्या हातात दिला बापान सर पदवी तुझ्या हातात दिला मुझे पुढा बरी करो मुझे फाटका बसो वाईटाचा सुटका जोड जेजू उदर दे पाव बापान सर पदवी तुझ्या हातात दिला जेजू सुटका आणि सडवण पाव करते जो हालेलुया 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 सगळ्या मी दिली गेली Hora sacramenta sastanamat karuya purvilyatya rupa bodla navyuriti adarya अस्कत विश्व्या भावार्थाचे बळ दिव्या जसे बापाक तसेच पुताक उल्हासानी स्तुती सांग पदवी महिमा ससना ससना एकाच ताळ्यान हसिता तू काय तो काय शास्पिरितान समसामी नावार्ता प्रार्थूया हे पवित्र साक्रामेंत हाजीर जेसू ह्या वेळार ह्या आमच्या कुटुंबाचे तुझे आशीर्वाद घाल ह्या भुरग्यांचेर तरणाट्यांचेर आम्हा सर्वांचेर तुवें आमकां हांगासर 3 दिसांक आत्मीक बरेपणा खातीर बदलूंक तुवें आमी हांगासर हाडलाय तूं जावन आसा सत वाट आनी जिवीत आसतावन आमी करोनीच्यो घेवन आमी घरा वेता आसतना तुजी शांती समाधान घेवंक वेता
आणि आम्हा सर्वांचे तुझे आशीर्वाद घालून मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यावर वे. आमेन. आमचे हात तुम्ही जोडून तकलीफ बघूया. अर्गा तुका सम्या जिज अर्गां तुका सम्या जिज महिमा तुका सम्या जिज महिमा तुका सम्या वगळाप तुका सम्या जिज गुलाब तुका सम्या जय जयकार तुका सम्या जिज जय जयकार तुका हालेलुया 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 हालेलुया